लीची के तोहार चढ़ल जवानी बा, ऊपर ले नीचे तक लहरत बागानी बा। लीची के तोहार चढ़ल जवानी बा, ऊपर ले नीचे तक लहरत बागानी बा। जी हाँ, तो आप सब कैसन बानी जाए भैया। आशा ना बल्कि विश्वास बा आप लोग मस्त हो खबजा, खुश हो खबजा, तंदुरुस्त हो खबजा। और हम बानी आप सबके भाई और बेटा भतीजा भोजपुरी गायक व गीतकार नीतीश सिंह। और रउआ सबके बीच में बहुत ही ज़बरदस्त, बहुत ही लाजवाब, बहुत ही बेटर ई हम ऑर्केस्ट्रा सॉन्ग लेके आ गइल बानी, अश्लील सॉन्ग लेके आ गइल बानी। आ भैया हो, आशा ना बल्कि पूरा विश्वास बा कि अगर अच्छा से रउआ सब गायकी कर देतानी, अच्छा से म्यूजिक बनवा देतानी, अच्छा से स्टूडियो में रिकॉर्ड करवा देतानी, तो आशा ना बल्कि पूरा भरोसा बा ये भैया कि आप लोग के बीच में ई सॉन्ग जरूर बाजी। और रउआ सब अच्छा गावतानी जा, अच्छा मेटर रउआ सबके नइखे मिल पावत, तो रउआ सबके घबराए के ज़रूरत नइखे। अच्छा मेटर पावे खातिर ई हमर चैनल के सब्सक्राइब कर लीजा, जौना चैनल के नाम बाटे भोजपुरी संगीत लिरिक्स। तो आप लोग हमार चैनल के सब्सक्राइब करके घंटी के बेल आइकन दबावल रउआ सब मत भुलाइब जाए भैया। तो आई जा रउआ सब के बीच में हम ई मुखड़ा सुनावतानी, आप लोग ध्यान से सुनी जा, गौर से सुनी जा, प्यार से सुनी जा। और मुखड़ा के कहे के भाव बा, कौना भाव में कैसे कहे के बा, आई रउआ सब सुनी जा। बेसी बोलेलू तू बोल, सौदा बेचेलू तू खोल। बेसी बोलेलू तू बोल, सौदा बेचेलू तू खोल। देख के चुवेला मुँह से पानी, लीची के तोहार चढ़ल जवानी बा, ऊपर ले नीचे तक लहरत बागानी बा। लीची के तोहार चढ़ल जवानी बा, ऊपर ले नीचे तक लहरत जवानी बा। तो रउआ सबके अगर ई सॉन्ग अच्छा लगता, मस्त लगता, तो रउआ सब ई सॉन्ग लेवे खातिर हमारी नंबर पर संपर्क करी जा। और ये हमार नंबर बाटे, आप लोग रिसीव कर लीजा हमार नंबर, जौन कि हमारी कॉन्टेक्ट नंबर बाटे 98 350 77 203। एक बार और हमार नंबर नोट कर लीजा 98 350 77 203। तो आप लोग ई गाना लेवे खातिर हमार नंबर पर ज़रूर संपर्क करी। और भैया बहुत ही कम चार्ज में रउआ सबको ई सॉन्ग दे दिहल जाई, तो आप लोग ज़रूर कॉल करी। और तब तक ले फिर मिलल जी अगला वीडियो में। थैंक यू सो मच, धन्यवाद, बाय बाय।